कबीरधाम जिला में क्रिकेट के नाम पर सट्टा खेले के एक बड़े आरोपी समूह ला पुलिस गिरफ्तार कर ले हवय। इस संबंध में पुलिस अधीक्षक अभिषेक पल्लव अउ अतिरिक्त पुलिस अधीक्षक विकास कुमार के संगे संग उनकर अधीनस्थ पुलिस कर्मचारी मन के टीम ह मुखबिर से मिले सूचना के आधार पर आज छापा के कार्रवाई करिस। एमा चार आरोपी मन ला गिरफ्तार करे गे हे, जेमन के पास से करीबन 12,270 रुपये नगद बरामद करे गे हे, 6 लाख रुपये के सट्टा पट्टी, आठ मोबाइल फोन अउ 1.5 लाख रुपये के दूसर सामान भी जब्त करे गे हे। पुलिस अधीक्षक के कहना रहिसे कि अभी आईपीएल क्रिकेट मैच चलत हे, ओखरे नाम में कोई कोई अलग-अलग ढंग के मोबाइल एप्लीकेशन के जरिए कतकोन झन ग्रामीण अउ शहरी युवा मन ला क्रिकेट के नाम में सट्टा में जोड़े जात हे। ओमन के खून पसीना के कमाई भी सट्टा में गंवावत जात हे। यही बात ला रोके बर मुखबिर के सूचना मिले के बाद पुलिस के टीम डहार ले लगातार छापा अउ जांच के कार्रवाई करे गिस हे। उनकर कहना रहिसे कि छापा के कार्रवाई आगू दिन म घलो जारी रही। फिलहाल पकड़े गे चारों आरोपी से पूछताछ करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।